मेहरारू मिलो तो देखी कहत इनका मर्दा बड़ी भाव में कहता कैसे कैसे कि अरे नया नोहरा अभी कोनिया हंसतड़ी त जनाते कि अबे बैरिया के चिमनी में आग लागल बा शर्मात ऐसे बाड़ी की क्या करब 2 दिसंबर के सटवा में यही बेरा लिखवा देब का हो गइल बा बहुत बहुत सही लेकिन मैं मर्दा कहता लो अच्छा ठीक बा भैया पढ़ लेते हम पढ़ा लिखल नहीं पढ़ लेते ठीक है लेकिन मर्दा कहता कैसे कैसे कि अरे नया नोहरा अभी कोनिया बाड़ू अरे जाए के मेला आई देखा है इतना सुंदर सुंदर कैमरामैन भैया लोग आई बढ़न जा आजकल हरी लोग के डॉम पे लोग आगे बढ़ते ना जी सबसे बड़ सहयोग आप लोग के बा आ तनी इनकर वीडियो निमन से बनाई देते झूठ के ले ली हो भाई कहे के बा कि अरे नया नोहरा अभी कोनिया बाड़ू अरे जाए के मेला जिद करताड़ू तो झूठा हो के डलबू करे जा कि झूठा हो के डलबू करे जा अरे हाय कुल भैरवन के झमेला में आई जितना कमेटी के बनल बंद जइया हेरा जीबू ओकरा बाद दरुई दवाई हो जाई कि झूठा हो के डलबू करे जा अरे हाय कुल भैरवन के झमेला सुना अरे सुना हो हेरा जयबू अरे हई बैरिया के बात बानू हेरा जी तो बेचारा छपिटा के मर्जी कैसे भाव में कहे के बा ये नया नोहरा अभी कोनिया चाहे के मेला जिद करत तारो नया नोहरा अभी कोनिया चाहे के मेला जिद करत तारो झूठा हो के डलबू सोना झूठा हो के डलबू सोना हमारा के अरे करे जाहो राजे होई ना जी एहने लोग सोचत होई कि काश खाली हमरो से गोले लाग जाती लेकिन हमार किस्मत निमन में देखो क्या बात है कि झूठा हो के डलबू सोना अरे हमरा के झमेला में अरे करे जाहो हेराई जय सोना हो हेराई जय बैरिया के नया नोहरा अभी कोनिया चाहे के मेला जिद करत बिया हो गइलो भैया यही से बेचैन बढ़ा कि झूठा हो के डलबू सोना अरे हाय कुल बाबा लोग के झमेला ए बाबा खैनी ठोकत रहन आय अगर 1 घंटा बाद ना लगे तो परेशान न हो जी हैं कि सोना हो हेराई